वक्रतुंड महाकाय रामा, सूर्यकोटि समप्रभा हो रामा। निर्विघ्नं कुरु मे देव रामा, सर्वकार्येषु सर्वदा हो राम, सर्वकार्येषु सर्वदा हो राम। दिया ना जलाबो हो रामा, हो रामा, हो रामा। दिया ना जलाबो हो राम, दिया ना जलाबो दीदी हो, हो रामा, हो रामा। दिया ना जलाबो हो राम, दिया ना जलाबो गा भैया, दिया ना जलाबो हो राम। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। विश्व वंदनीय भारत माता के एकलौती दुलारी बेटी छत्तीसगढ़ महतारी की आराधना। छत्तीसगढ़ महतारी के हरियर गोदी में विराजमान ए बस्तर अंचल के ए बिलोद के पावन माटी मा राम रूपी मंदाकिनी गंगा बहाए बर जाथे दाई हो। आओ बहिनी हो, आओ दीदी हो, इही गंगा में डुबकी लगा के हमन भवसागर से पार हो जावन सियाराम। आज रामधुनी के प्रतियोगिता के अइसन आयोजन करने वाला मोर आयोजक भैया मन के चरण कमल मा, राम कथा सुनैया, अवैया, जवैया, गवैया, लइका, सियान, बुढ़वा, जवान, आप सबो झन के चरण कमल मा गुरु वशिष्ठ के समान बइठे हुए, जेन दूध अउ पानी के अलग करइया मोर निर्णायक गुरु जी के चरण कमल मा, सबके हंसैया, सबके मन ला सरोवर करइया मोर उद्घोषक महोदय जी के चरण कमल मा, ये छत्तीसगढ़ अंचल मोर मयारू राम परिवार, राम बानगर के छोटे छोटे लइका मन डाहर ले सत सत नमन हे, प्रणाम हे, स्वीकार करो। दिया ना जलाबो राम, दिया ना जलाबो राम, दिया ना जलाबो राम, दिया ना जलाबो राम। दिया ना जलाबो हो रामा, हो रामा, हो रामा। दिया ना जलाबो हो राम। अउ रीगा बीगा सीगा बीगा दिया ना जलाबो राम। तोही ला बंदव राम। पहिली तो मरनी तोही ला सिया राम, पहिली तो मरनी तोही ला सिया राम। पहिली तो मरनी तोही ला सिया राम, पहिली तो मरनी तोही ला बंदव राम। पहिली तो मरनी तोही ला सिया राम, पहिली तो मरनी तोही ला सिया राम। यो हो, यो हो, यो हो, यो हो, यो हो, यो हो गणराज, पहिली तो मरनी तोही ला सिया राम। यो हो, यो हो गणराज, पहिली तो मरनी तोही ला सिया राम। महाराज, पहिली तो मरनी तोही ला सिया राम। यो हो, यो हो गणराज, पहिली तो मरनी तोही ला सिया राम। अउ चलव दीदी, चलव बहिनी, अउ हरि गुनी ला गाबो ओ रामा। अउ हरि गुनी ला गा के ओ दीदी, मुकति ला पाबो नी राम। अउ प्रभु गुनी ला गा के ओ भैया, मुकति ला पाबो नी राम। ये हे, चलो दीदी, चलो बहिनी, हरि गुनी ला गाबो ओ रामा। हरि गुनी ला गा के ओ दीदी, मुकति ला पाबो नी राम। प्रभु गुनी ला गा के ओ भैया, मुकति ला पाबो नी। ये हे। बोल ईश्वर गौरी गौरा की। बोलिए सियापति रामचंद्र की। अउ गोरे गोरे लक्ष्मण, गोरी हे सीता माई राम। अउ गोरे गोरे लक्ष्मण, गोरी हे सीता माई राम। अउ श्याम रंग दशरथ के लाल हो राम। अउ श्यामल रंग दशरथ के लाल हो राम। ये गोरे गोरे लक्ष्मण गोरी हे सीता माई राम, गोरे गोरे लक्ष्मण गोरी हे सीता माई राम। राम, श्यामल रंग दशरथ के लाल हो राम। अरे, अरे, अरे। अउ चित्रकूट के घाट म सियाराम, अउ भय संतन के भीड़ हो। सीधा चंदन घिसे सियाराम की तिलक लिए रघुवीर हो। हरि मथुरा में जन्म लिए सियाराम, अउ गोकुल मा पग धरे। बोले त गेंद गिरे जमुना में कि हरे कृष्णा मुरारे। राम राज्य में घी मिले सियाराम, अउ कृष्ण राज्य में दूध हो, अउ कलयुग में का मिलथे सियाराम? सियाराम। भैया मन जानथे, दीदी मन घलो जानथो सियाराम। कलयुग में चाहा मिले सियाराम कि फूंक फूंक के पियो राम। ठाकुर जोहार लाइन रामा, अउ पान सुपारी के कोरे। अउ रंगे महल म तुमन बइठो मालिक, राम राम लिहो मोरे हो राम। ये माटी के चोला ये तन माटी हे राम, अउ माटी के चोला ये तन माटी हे राम। माटी के चोला ये तन माटी हे राम, माटी के चोला ये तन माटी हे राम। माटी के चोला ये तन माटी हे राम, माटी के चोला ये तन माटी हे राम। माटी के चोला ये तन माटी हे राम, माटी के चोला ये तन। गरभ गुमान फूटे अंडी समान, माटी के चोला ये तन माटी हे राम। धन कर गरभ गुमान फूटे अंडी समान, माटी के चोला ये तन माटी हे राम। राम भजो राम भजो राम भजो राम, राम भजो राम भजो राम सिया राम। राम भजो राम भजो राम सिया राम, राम भजो राम भजो राम सिया राम। भगवान फूटे अंडी समान, माटी के चोला ये तन माटी हे राम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, और प्रथम चरण गणपति को राम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, गणपति को मनाओ। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को राम। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, गणपति को मनाओ। ये प्रथम चरण गणपति को राम, प्रथम चरण गणपति को राम। प्रथम चरण गणपति को राम, प्रथम चरण गणपति को राम। प्रथम चरण गणपति को राम, प्रथम चरण गणपति को राम। प्रथम चरण गणपति को राम, प्रथम चरण गणपति। जय हो। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को राम। ए रामा रामा राम बोलो भाई हो रामा, पार लगइया हे राम। हे रामा रामा राम बोलो भाई हो रामा, पार लगइया हे राम। रामा रामा राम बोलो भाई हो रामा, पार लगइया हे राम। हे रामा रामा राम बोलो भाई हो रामा, पार लगइया हे राम। रामा रामा राम बोलो भाई हो रामा, पार लगइया हे राम। रामा रामा राम बोलो भाई हो रामा, पार लगइया हे राम। आओ सियाराम, बड़ा धन्य। धन्यता के बात हे, बड़ा आनंद के बात हे, खुशी के बात हे, कथे सियाराम। जय। आज आप मन के पावन नगर ये भीरौद में सुंदर राम रूपी मंदाकिनी गंगा बहावत हे, कथे सियाराम। जय सियाराम। इही गंगा में डुबकी लगाए बर सियाराम, ये छत्तीसगढ़ अंचल मोर मयारू रामधुनी परिवार, ग्राम भानुगढ़ के छोटे छोटे लइका मन ला सुंदर राम कथा कहे के सुनाए के अवसर प्रदान करो, कथों सियाराम। जय सियाराम। दाई हो, आज आप मन के गांव सुंदर अयोध्या असन लागत हे सियाराम। सुंदर गोकुल मथुरा काशी असन लागत हे सियाराम। आओ, मोर समय मिले हे, 1 घंटा के समय हे सियाराम। काबर, काबर 1 घंटा के समय मिले हे? मोर मंछा 12 बजे रहिस सियाराम, अब कतना बजत हे अभी? पहा गे, मोर काली अउ चार मंच हे, कथे सियाराम। निवेदन हे सियाराम, 2 दिन हो गे, बिल्कुल सुतेच नइ हे एको कन, कथों सियाराम। आओ सियाराम, कथा प्रसंग के नाम हे शूर्पणखा के चरित्र, चरित्र नोहे सियाराम, चरित्र हे। अति विचित्र रघुपति चरित्र कथे सियाराम। जानहि परम सुजान, भगवान के चरित्र ला केवल सुजान मन ही जान सकथे सियाराम। अउ मैं कथा प्रसंग बताए बर जात हों ते शूर्पणखा के चरित्र हरे, कथे सियाराम। चरित्र अउ चरित्र में अंतर सियाराम। भगवान के चरित्र होथे, ईश्वर के चरित्र होथे, अउ आप अउ हमर जैसे जीव के चरित्र होथे, कथे सियाराम। अउ आप अउ हमर जैसे जीव कोन हरे सियाराम? शूर्पणखा एक जीव हरे, ओकर कारण ओकर चरित्र नइ लिखे सियाराम, चरित्र लिखिस, कथे सियाराम। आओ, शूर्पणखा कइसन चरित्र करिस सियाराम? अउ कइसन चरित्र करिस तब सीता के हरण होइस अउ रावण के मरण होइस, एला आप मन जानो, कथों सियाराम। आज दाई हो, सीता के हरण होइस अउ रावण के मरण होइस, तभे भारत देश में राम राज्य के स्थापना हा होइस, कथे सियाराम। मैं कथा प्रसंग ले हों सियाराम, रामचरित मानस ला आधार मान के अरण्य कांड, अरण्य कांड दोहा क्रमांक 16 के नीचे चौपाई, शूर्पणखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी, कथे सियाराम। जय सियाराम। ये कथा प्रसंग ला परोसे के प्रयास करहूं सियाराम। मोर भाषा में त्रुटि होही दाई, कथा में गलती होही तो सादर अपन लइका समझ के माफ कर दूं, कथों सियाराम। काबर उस निंदा चलत हे सियाराम, बिल्कुल तो भाषा लड़बड़ाना च हे, कथे सियाराम। आओ, कथा प्रसंग में जाए के पहिली कथों सियाराम। सियाराम मैं सब जग जाने रामा, अउ करहूँ प्रणाम मैं जोरि जुग, कथों सियाराम। जय सियाराम। माइक बंद हो जाथे सियाराम, वोल्टेज के अप डाउन होत, कथे सियाराम। आओ, आप सब ला मैं सियाराम जान के कोटि कोटि के नमन करत हों, प्रणाम करत हों सियाराम। आओ कथा प्रसंग में चलन, कथों सियाराम। जय सियाराम। शूर्पणखा पूर्व जन्म में कोन रिहिस, काकर श्राप से शूर्पणखा बनिस, तेला पहिली जाने के प्रयास करबो, कथों सियाराम। जय सियाराम। दीदी हो, इही शूर्पणखा हा चरित्र करिस ना, तभे राम राज्य के स्थापना होइस सियाराम। त कइसन चरित्र करिस, केवल चरित्र ऊपर ही मैं ध्यान दूहूं, कथों सियाराम। जय। आओ, कथा प्रसंग में जाए के पहिली गणेश जी के छोटकुन वंदना कर लेथन, कथों सियाराम। जय सियाराम। गिरिजा के बेटा तोही ल कथे, लंबोदर महाराज राम। बीच सभा मा के स्वामी, सुनि लेबो मोर गोहार राम, रखि देबे मोर लाज राम। के बेटा गजानन आवे रामा, हे गजानन आवे राम। हे गजानन आवे रामा, हे गजानन आवे राम। हे गजानन आवे दीदी, हे गजानन आवे राम। हे गौरी के लाला गजानन आवे रामा, हे गजानन आवे राम। तो सूर्पनखा हा पूर्व जनम में सियाराम, ए देवता मन के बेटी रिहिस कथे सियाराम। देवता मन में कथे नहीं गा, नाग, किन्नर, गंधर्व, दक्ष कथे सियाराम। आज देवता मन के बेटी नाग कन्या सियाराम, एकर नाम नयनतारा नाम के अप्सरा कथे सियाराम। ए नयनतारा नाम के अप्सरा हा सियाराम, स्वर्ग लोक में सुंदर नाच गाना करत हे सियाराम। अउ स्वर्ग लोक के राजा कोन हरे? इंद्रदेव। इंद्रदेव ह देवता मन के राजा हरे सियाराम। लेकिन इंद्रदेव के ध्यान ह नाच गाना में नहीं हे कथे सियाराम। ओकर ध्यान कहाँ जाय रथे? ए मृत्यु लोक में सियाराम। मृत्यु लोक में बज्र ऋषि नाम के तपस्वी हा भगवान के भक्ति करत रथे सियाराम, भगवान के तपस्या करत रथे। ओकर तपस्या ला इंद्रदेव रहय ते देखत हे कथे सियाराम। आज इंद्रदेव रहय ते मन में विचार करथे, आज ये मृत्यु लोक में बज्र ऋषि नाम के तपस्वी ह तपस्या करत हे अउ तपस्या में घलो सफल हो जाही अउ कोनो वरदान पा लिही त कथे सियाराम। कोनो वरदान पा लिही तहन इंद्र लोक ला, स्वर्ग लोक ला छीने बर आही का? अइसे कहिके एकर मन में रहय ते आज घुस घुस होत हे कथे सियाराम। अउ वइसे ये ढंग के दे सोचत हावे रामा। अउ इंद्रदेव ह मने मन मा विचारत हावे रामा, ये विचारत हावे राम। अइसे इंद्रदेव रहय ते मन में विचार करथे, नहीं, ए बज्र ऋषि ह तपस्या करत हे, ओकर तपस्या ल मोला भंग कराना हे कहिके सियाराम। ओ देवता मन के बेटी नयनतारा नाम के अप्सरा ला बलाइस कथे सियाराम। आज ओ नयनतारा नाम के अप्सरा ला बला के आज इंद्रदेव रहय तेन ह बोलत हे, बतावत हे, ओला कथे सियाराम। तोला मृत्यु लोक जाना हे अउ बज्र ऋषि के तपस्या ला भंग करके आना हे। बज्र ऋषि ह भगवान के भक्ति करत हे, तपस्या करत हे, ओकर तपस्या ला तोला भंग करके आना हे सियाराम। अइसे कहिके आज इंद्रदेव रहय ते देवता मन के बेटी ला बलाइस कथे सियाराम। अउ देवता मन के बेटी ला बोलिस सियाराम, जा ते मृत्यु लोक अउ बज्र ऋषि के तपस्या ला भंग करके आ कथे सियाराम। आज देवता मन के बेटी हा आज इंद्रदेव के बात ला मान गे कथे सियाराम। इंद्रदेव ला सियाराम स्वर्ग लोक के सुख निभात हे सियाराम। काबर? ए श्रापित राजा हे, श्रापित। माता सती अहिल्या के अस्तित्व ला डिगाए के काम करिस सियाराम। आज गौतम ऋषि के घर ला उजार दिस। आज ए गौतम ऋषि ह ओला श्राप दे हे, कथे सियाराम, तोर शरीर में 1000 छिद्र पड़ जाए अउ तोला देवता लोक के सुख कभू मत भाए, कथे सियाराम। अइसे ओला श्राप हे सियाराम। आज ओकर कारण, आज ओकर मन हा घुस घुस हे सियाराम। आज एकर तपस्या ल मैं भंग कराहूं कहिके ओ देवता मन के बेटी ला भेजिस, कथे सियाराम। देवता मन के बेटी आज इंद्रदेव के बात ला मान के सियाराम आज मृत्यु लोक पहुंचत हे। जे जगह बज्र ऋषि तपस्या करत हे, ते जगह वो पहुंच गे, कथे सियाराम। बज्र ऋषि इतना सुंदर रहय गा, वो ऋषि महात्मा हा इतना सुंदर रहय, ओकर चेहरा ला देख के आज ओकर मन रहय तेन हा काम वासना जाग गे, कथे सियाराम। ओकर सुंदरता ल देखिस ना, त ये देवता मन के बेटी कथे, "ए ऋषि ला मैं अपन पति बना लेतेंव का, एकर सन में बिहाव कर लेतेंव का, एकर सन में संभोग कर लेतेंव का?" कथे सियाराम। अब विचार करके देखन सियाराम, ये काकर बेटी हे? ये देवता मन के बेटी हरे, लेकिन देवता मन के बेटी होते हुए भी एकर मन में काम वासना कुभाव जागत हे सियाराम। एकर मन ह एकदम राक्षसी के होगे, कथे सियाराम। ओकरे सेती कथे, ऊंच निवास नीच करतूती, कथे सियाराम। रामा ऊंच निवास, रामा नीच करतूती, रामा सिया रामा। रामा देख सके ना प्राय विभूति, रामा सिया रामा। ऊंच निवास नीच करतूती सियाराम। एकर काम एकदम नीच। काकर होगे? राक्षसी के होगे एकर मन ह, कथे सियाराम। आज बज्र ऋषि के तपस्या ला भंग करहूं, अउ एला मैं अपन पति बनाहूं कहिके देवता मन के बेटी रहय ते मन में ठान लिस, कथे सियाराम। मन में ठान लिस सियाराम। आज रहय ते झूमर झूमर के नाचत हे, गावत हे। आज बज्र ऋषि के तपस्या ला भंग करत हे, कथे सियाराम। भंग करत हे, कइसे करिस, कथे सियाराम। अइसे रहय ते बज्र ऋषि के तपस्या ह भंग होगे, कथे सियाराम। आज बज्र ऋषि के तपस्या भंग होगे सियाराम। आज ओकर ध्यान ह खुलथे, तब देखथे वो देवता मन के बेटी ओकर आघू में नाचत गावत हे, कथे सियाराम। नाचत गावत देखिस देवता मन के बेटी ल सियाराम। बज्र ऋषि भयानक क्रोध हो गे। अब क्रोध में आके आज कमंडल से जल निकालत हे, कथे सियाराम। कमंडल से जल निकालत हे सियाराम। देवता मन के बेटी ल कथे, "वाह रे दुष्टिन, वाह रे पापनिन, वाह रे अभागनिन। ते देवता मन के बेटी होते हुए भी तोर मन में काम वासना कुभाव हे रे दुष्टिन। तोर मन ह राक्षसी के होगे हे," कथे सियाराम। "तोर मन राक्षसी के होगे हे, तेकर सेती जा मैं तोला श्राप देत हों। ते लंकापुरी राजा रावण के बहिनी सूर्पनखा कहाबे," कथे सियाराम। आज ओतका बात ला सुनथे देवता मन के बेटी ह सियाराम। आज वो ऋषि के चरण कमल में गिरत हे, कथे सियाराम। ऋषि के चरण कमल में गिर के कथे, "गुरुदेव, मोला क्षमा कर दे ऋषि महात्मा, मोला क्षमा कर दे गुरुदेव, मोर गलती के अइसन मोला अतक बड़ा सजा मत दे ऋषि महात्मा, मोला अइसन श्राप मत दे ऋषि महात्मा। आज मोर गलती के मोला एक बार माफी कर दे गुरुदेव," कथे सियाराम। कलप कलप के रोत हे, गिड़गिड़ात हे सियाराम। देवता मन के बेटी राहय तेन हा आज ऋषि के चरण कमल ला पकड़े हे, कलप कलप के माफी मांगत हे, कथे सियाराम। आज राहय ऋषि महात्मा के हृदय कोमल होगे सियाराम, दिल पिघल गे एकदम, क्रोध राहय तेन हा। आज देवता मन के बेटी के गिड़गिड़ाना ल देखथे सियाराम। "उठ बेटी उठ," कथे सियाराम, "उठ बेटी उठ, मैं तोला श्राप दे बर दे डरे हों बेटी, लेकिन श्राप ह वापस नहीं हो सके बेटी," कथे सियाराम। वास्तविकन में सियाराम, श्राप ह कभी वापस नहीं हो सियाराम। हमर महतारी मन अपन पुत्र परिवार मन ला श्राप दे देथे सियाराम। निवेदन हे माता मन ला, अपन पुत्र परिवार ला कभी श्राप मत दे करो कथों सियाराम। बज्र ऋषि कथे, "श्राप ह वापस नहीं हो सके बेटी।" देवता मन के बेटी सुनथे ओतका बात ला सियाराम। देवता मन के बेटी कथे, "ठीक हे गुरुदेव, श्राप वापस नहीं हो सके ना, त मैं श्राप के भुगतना ल भुगते बर तैयार हों, लेकिन एक ठन बात बताना पड़ही मोला," कथे सियाराम। "तोला एक ठन बात अउ बताना पड़ही, मैं श्राप के भुगतना ल भुगत हों, लेकिन मोर उद्धार कब होही तहू ल बता," कथे सियाराम। आज ऋषि महात्मा ध्यान लगा के देखत हे सियाराम। आज परमात्मा के ध्यान लगा के देखिस दाई। आज वो देवता मन के बेटी ल, "ते ध्यान से सुन बेटी," कथे सियाराम। "ते ध्यान से सुन बेटी, भगवान के श्री चरण कमल में बेटी 24 रेखा हे, अउ वो 24 रेखा वाला तोला पद चिन्ह मिलही बेटी, अउ वो पद के चिन्ह ल ते खोजत खोजत देखत देखत पंचवटी में जाबे, तब पंचवटी में तोला ज्ञान भक्ति वैराग्य मिलही बेटी।" मतलब राम लक्ष्मण सीता मैया मिलही बेटी, ओकरे मन द्वारा तोर उद्धार ह होही, कथे सियाराम। दाई हो, भगवान के श्री चरण कमल में कतकन रेखा हे सियाराम? 24 रेखा। अउ ये 24 रेखा हे, अउ ओकर पद चिन्ह में अउ का का हे, कथे सियाराम। राम 24 अक्षरा, राम 24 अक्षर परम पुनीता रामा सिया रामा। राम जिसमें बसे शास्त्र गीता रामा सिया रामा। 24 अक्षर परम पुनीता, जिसमें बसे शास्त्र गीता सियाराम। अउ इही 24 रेखा के मंत्र घलो बने हे सियाराम। परमात्मा के श्री चरण कमल के 24 रेखा के मंत्र सब जानथो सियाराम, लेकिन इही हरे ओकर मंत्र के कन्हो नहीं जानो अभी कथों सियाराम। ओकर 24 रेखा के मंत्र हरे, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् कथे सियाराम। हे भगवान राम के श्री चरण कमल के 24 रेखा के मंत्र हरे दाई। आओ, ये तो ओकर पूर्व जनम के कथा रहिस यारा। सुर्पनखा के पूर्व जनम के कथा रहिस। आज देवता मन के बेटी ला ये बजरा ऋषि श्राप दिस सियाराम। आज ओ श्राप के कारण ओकर जनम हा लंका में होही कथे सियाराम। त लंका में कइसन रूप में होही सियाराम? भयानक राक्षसी के रूप में। गोस्वामी तुलसीदास रामचरित मानस में का लिखिस कथे सियाराम? रामचरित मानस में अरण्य कांड, अरण्य मतलब होथे जंगल, अउ कांड मतलब होथे घटना, जंगल के घटना सियाराम। दोहा क्रमांक चौपाई में लिखिस सियाराम, राम सुर्पनखा, राम सुर्पनखा, रावण के बहिनी रामा सिया रामा। राम दुष्ट हृदय दारुण जस अहिनी रामा सिया रामा। सुर्पनखा रावण के बहिनी, बहिनी शब्द छत्तीसगढ़ी शब्द हे सियाराम। सुर्पनखा रावण के बहिनी काबर लिखिस होही सियाराम? दुष्ट हृदय दारुण जस अहिनी, दुष्ट हृदय मतलब दुख देने वाली, अउ अहिनी के मतलब होथे सर्प। तोर चाल ह नांगिन के तरह, सांप के तरह टेड़गा बेड़गा रही, अइसे कहे हे कथे सियाराम। सुर्पनखा रावण के बहिनी सियाराम। नारी मन के तीन रूप होथे दाई, नारी मन के तीन रूप होथे। मानस में प्रमाण दे हे सियाराम। माता सीता के घलो तीन रूप बताय हे, माता पार्वती के घलो तीन रूप बताय हे, लेकिन सुर्पनखा के रूप सियाराम, केवल सुर्पनखा रावण के बहिनी के रूप में प्रवेश करिस कथे सियाराम। आए हो, आओ, नारी मन के तीन रूप कइसे होथे सियाराम? बेटी कुंवारी हे, बेटी कुंवारी हे सियाराम, त काकर पुत्री गा, काकर बेटी हे सियाराम? पिता के द्वारा परिचय दिए जाथे सियाराम। बेटी के बिहाव हो गे सियाराम, तो काकर पत्नी गा, काकर सुवारी गा? पति के द्वारा परिचय दिए जाथे सियाराम। एको दू झन लोग लइका आ गे सियाराम, तै काकर महतारी ए गा, काकर माँ ए गा? पुत्र के द्वारा परिचय दिए जाथे कथे सियाराम। लेकिन सुर्पनखा के परिचय केवल सुर्पनखा रावण के बहिनी के रूप में होइस कथे सियाराम। रावण कोन हरे सियाराम? रावण मोह हरे, अउ मोह से ही काम वासना प्रकट होथे कथे सियाराम। अउ काम वासना कोन हरे सियाराम? सुर्पनखा वासना हरे, अउ ये माया घलो हरे कथे सियाराम। एकर सेती सुर्पनखा रावण के बहिनी लिखे हे कथे सियाराम। आओ, एकर जनम हा कइसे होही लंका में, देखव कथे सियाराम। हे, ते ओकर जनम हा अब लंका में होवत हे, कथे सियाराम। जय सियाराम। माता केकसी ला प्रसव के पीड़ा आथे दाई। आज प्रसव के पीड़ा आइस तब उहाँ के आज सुइन दाई मन ला बुलाइस, कथे सियाराम। जय सियाराम। सुइन दाई मन ला बुलाथे सियाराम। अउ केकसी ला आज प्रसव के पीड़ा बढ़े रहय, आज डिलीवरी होवत हे सियाराम। आज सुर्पनखा रहय ते जनम धरत हे, कथे सियाराम। जय सियाराम। जनम धरत हे त कइसन रूप में जनम धरिस सियाराम? भयानक राक्षसी के रूप में, बड़े-बड़े गोटारन असन आँखी एकर, नाक ह बड़े जन, दांत मन बड़े-बड़े, चुंदी मन बड़े-बड़े, नख मन बड़े-बड़े, कथे सियाराम। जय सियाराम। आज रहय जनम धरथे त देखथे, बाप रे बाप, कथे सियाराम। जय सियाराम। ये तो लंका में हाथ भयानक राक्षसी हे, जनम धरे हे। ले तो भला, कथे सियाराम। जय सियाराम। आज उहाँ के प्रजा मन ला सुंदर पता चलत हे सियाराम। आज उहाँ के प्रजा मन सब देखो देखो के उहाँ लंका में सेकलावत हे, कथे सियाराम। जय सियाराम। सुर्पनखा ल देखे बर सेकलात हे सियाराम। काबर? भयानक राक्षसी के रूप में जनम धरे सुर्पनखा हा। अउ देखो देखो कहिके उहाँ सेकला गे सब, देखो देखो होवत हे, कथे सियाराम। जय सियाराम। अउ राम राम बोल भइया राम राम। राम राम बोल भइया राम राम। राम राम बोल राम राम। भज ले ना तैं हा सिया राम ला। राम हो सिया राम। मुक्ति के मारग मिल जाही हरि नाम मा हो राम। राम राम बोल राम राम। राम राम बोल राम राम। मुक्ति मिल जाही हरि नाम मा। मुक्ति के मारग मिल जाही हरि नाम मा हो राम। राम राम बोल राम राम, राम राम बोल राम राम। राम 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 हो सिया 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 राम। अइसे रहय ते सुर्पनखा जनम लेते ही एकदम सन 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 बाढ़े के चालू होइस, कथे सियाराम। ओकर उमर एकदम 20 साल के हो गे सियाराम, बिहाव के योग्य हो गे। सुर्पनखा रहय ते बिहाव के योग्य होइस सियाराम, तहन एकर मन में फेर काम वासना जागिस, कथे सियाराम। आज सुर्पनखा के मन में काम वासना जागत हे सियाराम। सुर्पनखा रहय ते मन में विचार करथे, यहा दे लंका में मोर ले छोटे छोटे मन के बिहाव हो गे हे, कथे सियाराम। मोर ले छोटे छोटे मन के बिहाव हो गे हे, अब मोर बर बिहाव कब करही? मोर भइया भौजी ल जाके तो मैं पूछों, कथे सियाराम। जय सियाराम। आज रहय अइसे कहिके सियाराम मन में विचार करके अपन भइया अउ भौजी कर पहुंचिस, कथे सियाराम। ओकर भइया भौजी कोन हरे सियाराम? राजा रावण ओकर भइया हरे, माता मंदोदरी ओकर भौजी ए, कथे सियाराम। जय सियाराम। माता मंदोदरी ए पाय के बोलत हों सियाराम, ओ मर्यादित बेटी ए, ओ भारत के बेटी ए, भले विदेश में श्रीलंका में ससुराल गे हे, कथे सियाराम। जय सियाराम। आज अपन भौजी कर जाके, आज अपन बर बिहाव के बारे में सुर्पनखा रहय ते खुदे बोलत हे, कथे सियाराम। जय सियाराम। का भारत के बेटी मन घलो बोलथे का सियाराम? हमन बड़े जन बाढ़ गे हन भइया, या बड़े जन बाढ़ गे हन दाई ददा, मोर बर बिहाव कब करहू कहिके बोलथे का? अगर बोलत होही सियाराम, ओला विदेशी संस्कृति लागू हे, ए सुर्पनखा विदेश के रहने वाला हे, तेन हा मैं बड़े जन बाढ़ गे हंव, बिहाव करे के योग्य हो गे हंव, अइसे कहिके अपन भौजी कर जाके कहत हे, ए भौजी, तुमन मोर बर बिहाव कब करहू या, कथे सियाराम। जय सियाराम। माता मंदोदरी सुनथे सुर्पनखा के बात ला, आज पगला गे हे का सुर्पनखा हरे, कथे सियाराम। जय। अरे भौजी, मोर बिहाव करे ल आज ते कहना भइया राजा रावण ला, मोर बिहाव ल ते आजेच करे ल का, कथे सियाराम। जय सियाराम। आज माता मंदोदरी रहय ते सुर्पनखा ला समझावत हे सियाराम। सुर्पनखा रहय ते समझबे नइ करत हे। एकर तो काम वासना ह जाग गे हे, कथे सियाराम। अई भौजी के बिकट जिद कर दिस गा, अउ बिकट जिद करिस, का किहिस अपन भौजी ला, कथे सियाराम। ए भौजी मोरो बनौती बना देते राम, राजा रावण भैया ला मना देते राम। राम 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 राम। भौजी मोरो बनौती बना देहु राम, राजा रावण भैया ला मना देहु राम। भौजी मोरो बनौती बना देहु राम, राजा रावण भैया ला मना देहु राम। ए घूमत तो रहिथंव मैं एती तेती राम। घूमत तो रहिथंव मैं एती तेती, मोरो बनौती बना देते राम। राम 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 राम। भौजी मोरो बनौती बना देहु, राजा रावण भैया ला मना देहु। भौजी मोरो बनौती बना देहु, राजा रावण भैया ला मना देहु। अइसे रहय ते बोलत हे, राजा रावण रहय ते पाछू म आके सुनत हे सियाराम। सूर्पनखा अउ मंदोदरी के बात ला। राजा रावण कथे, "ए बहिनी सूर्पनखा, तुम कैसी बात बोलती हो बहन?" कथे सियाराम। आज राजा रावण कथे, "ते भले कुंवारी बुढ़ा जा बहिनी, ते भले कुंवारी बुढ़ा जा, लेकिन मैं तोर बर बिहाव नइ कर सकूं बहिनी, ते भले कुंवारी बुढ़ा जा," कथे सियाराम। जय श्री राम। काबर किहिस होही सियाराम? अगर राजा रावण हा अपन बहिनी के बिहाव करतिस, तो काकरो साला सक्खा बनना पड़तिस सियाराम। अउ काकरो साला सक्खा बनतिस, मतलब सिर नवाना पड़तिस अउ सिर झुकाना पड़तिस सियाराम। राजा रावण अहंकारी राजा रावण हे। राजा रावण ला सिर नवाना पसंद नइ हे सियाराम। तेकर सेती अपन बहिनी सूर्पनखा ला ते भले कुंवारी बुढ़ा जा कहि दिस, कथे सियाराम। ओतका बात ला सुनथे सूर्पनखा रहय तेन कथे, "ए भैया राजा रावण, वाह रे असल बाप के बेटा, जेन बाप के बेटा तहू हरस भैया, उही बाप के बेटी महूं हरंव। ते मोर बर बिहाव नइ करूं कि कथस ना, तब मैं अपन बर पति खोज लूहूं, मैं अपन बर पति खोज लूहूं।" अइसे कहिके सूर्पनखा रहय ते अपन भैया राजा रावण ला बोलत हे, कथे सियाराम, "मैं जात हंव अपन बर पति खोजे बर, अभीच निकलत हंव," कहिके बोलथे सूर्पनखा ह सियाराम। राजा रावण कथे, "ए बहिनी सूर्पनखा, रोक, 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 मोर बात ला ते ध्यान से सुन," कथे सियाराम। जय श्री राम। जेन तोर सन बिहाव करही बहिनी, जेन तोर पति बनही, वो काली के उवत सूरज ला नइ देखे, कथे सियाराम। जय श्री राम। मैं ओला मृत्यु दंड दूहूं, मोर कसम हे। सूर्पनखा कथे, "जेन करना होही ते कर लेबे भैया, लेकिन मैं अपन बर पति खोजे बर अभी जावत हंव," कथे सियाराम। जय श्री राम। आज राजा रावण द्वारपाल मन ला आज हांका लगवाथे सियाराम। द्वारपाल मन तीनों लोक 14 भुवन में डंका फैलाथे। सुनो, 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 जेन राजा रावण के बहिनी सूर्पनखा सन बिहाव करही, ओला मृत्यु दंड दिए जाही हो। हांका लग गे सियाराम तीनों लोक 14 भुवन में। अउ एती सूर्पनखा रहय ते मार छम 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 कूदत कूदत दाई हो अपन बर पति खोजे बर निकलिस। अउ कहाँ जात हे कथे सियाराम? ओ देवता लोक जात हे। अउ देवता लोक गिस तब कइसे गिस सियाराम? रामा भजो ना राम, रामा भजो ना राम, रामा भजो ना राम, रामा भजो ना राम। ला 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 सियाराम। ला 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 सियाराम। गड़ैया झूमत आवे राम, बीलो नाचत आवे राम। गड़ैया झूमत आवे राम, बीलो नाचत आवे राम। ला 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 सियाराम। ला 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 सियाराम। बारा गांव पठार वाली रानी माई सिया दाई। बारा गांव पठार वाली रानी माई सिया दाई। बारा भांवर धार वाली तेनी सती दंतेवाड़ी। बारा भांवर धार वाली तेनी सती दंतेवाड़ी। बारा गांव पठार वाली रानी माई सिया दाई। बारा भांवर धार वाली तेनी सती दंतेवाड़ी। कनिहा जोरत आवे राम, कनिहा बोहत आवे राम। गड़ैया झूमत आवे राम। अइसे रहय ते देवता लोक, स्वर्ग लोक चल दिस सियाराम। सुर्पनखा रहय तेन ह। अउ स्वर्ग लोक में जाके देवता मन ला चिल्लाथे, "ए गा देवता हो, तुमन मोर सन बिहाव करहू गा, तुमन मोर पति बनहू गा, तुमन राज भोगहू गा राज। मैं राजा रावण के बहिनी सुर्पनखा हरों," कथे सियाराम। आज देवता मन कथे, अभीच राजा रावण के द्वारपाल मन हांका लगा गिसे, जेन राजा रावण के बहिनी सुर्पनखा सन बिहाव करही, ओला मृत्यु दंड दिए जाही, कथे सियाराम। अपन अपन प्राण के मोह सबो रथे सियाराम। देवता मन तो आज राजा रावण के मारे थर-थर कांपत रहय सियाराम। आज देवता मन कथे, सुर्पनखा माया हरे सियाराम, अउ माया के चक्कर में एक आध झन देवता ला फंसा लिही, तो बड़ा अलकरहा हो जही, कथे सियाराम। एला खेदो खेदो कहिके दाई, आज सुर्पनखा ला देवता लोक ले आज देवता मन खेदत हे, कथे सियाराम। देवता मन खेद दिस सियाराम। आज सुर्पनखा रहय ते टार तुंहर मुख ल कहिके जझरंग ले आज मृत्यु लोक में कूद दिस, कथे सियाराम। अउ मृत्यु लोक में कूद के सियाराम, मृत्यु लोक में कूद के इहां के दानव मानव मन ला कहत हे। इहां के दानव कोन हरे सियाराम? हमी मन हरन मानव मन ह। इहां के मानव मन ला कहत हे, "ए गा, तुमन मोर सन बिहाव करहू गा, तुमन मोर पति बनहू गा, राज भोगहू गा राज," कथे सियाराम। राजा रावण के द्वारपाल मन तो यहुंचो हांका लगात रहे सियाराम, जे राजा रावण के बहिनी सुर्पनखा सन बिहाव करही, ओला मृत्यु दंड दिए जाही, कथे सियाराम। आज रहय ते कोनो नी मानत हे यहुंचो सियाराम। सुर्पनखा सोचथे, ये बड़े मन नी मानतिस त ये छोटे छोटे मन मान लेतिस का, कथे सियाराम। मानस में प्रमाण दे हे सियाराम, भ्राता पिता पुत्र उरगारी, कथे सियाराम। अपन पुत्र असन मन ल घलो नी छोड़त हे सुर्पनखा रहय तेन ह। छत्तीसगढ़ी भाषा म बोले सियाराम, वो लइका मन ला कहत हे, "अरे टुरा हो, तुमन मोर सन बिहाव करहू रे, तुमन मोर पति बनहू रे, तुमन राज भोगहू रे राज," कथे सियाराम। आज सुर्पनखा के वेशभूषा भयानक खतरनाक रहय सियाराम। आज वो लइका मन देख के भागत हे ओकर सुर्पनखा के वेशभूषा ला, कथे सियाराम। वेशभूषा ल देख के भागिस सियाराम। एक झन चिल्लात हे, "ते कोन गांव रहिथस वो?" कहत हे, कथे सियाराम। "तै कोन गांव रहिथस राम, मैं नइ तो जानव राम, तै कोन गांव रहिथस राम, मैं तो नइ तो जानव राम, गोरी तोरे नाव बता दे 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 राम। तै कोन गांव रहिथस वो, मैं ह नइ तो जानव ना, तै ह कोन गांव रहिथस वो, मैं ह नइ तो जानव ना, गोरी तोरे नाव बता दे राम, गोरी तोरे नाव बता दे राम, गोरी तोरे नाव बता दे राम, गोरी तोरे नाव बता दे राम।" अइसे रहय ते लइका मन घलो भगा गे सियाराम। विचार करथे अब सुर्पनखा, सब भगा गे। स्वर्ग लोक में घलो एको झन नी मानिस देवता मन ह, मृत्यु लोक में घलो नी मानिस। कुछ न कुछ तो गड़बड़ हे, कथे सियाराम। अब अपन वेशभूषा ल देखथे सियाराम, अपन वेशभूषा ल देखथे त भयानक राक्षसी के रूप में रथे। बस बस, एकरे सेती मोर सन कोनो बिहाव नी करत हे, अइसे कहिके मन में सियाराम विचार करथे, ए वेशभूषा ल मोला बदलना चाहिए। तब कइसे बदलिस सियाराम? आज सुर्पनखा माया हरे सियाराम, अउ माया के मंत्र पढ़िस सियाराम, अपन आप ला एकदम अप्सरा के रूप धारण करिस, कथे सियाराम। अप्सरा के रूप धारण कर डरिस सियाराम, अउ मार रेंग के देखिस, चटक मटक, चटक मटक, कथे सियाराम। अब ठीक हे, अप्सरा के रूप धारण कर डरे हों, लेकिन एक ठन अउ बूता कर ले रथों काम, कथे सियाराम। का काम काम कर लेथों, कहाथे सियाराम। सुर्पनखा रहय ते कारी पिंवरी चौंर भारिस, अउ मोहनी मंत्र बनाइस कथे सियाराम। मोहनी मंत्र भार के धरथे सियाराम अपन अचरा में गठिया के, अउ अचरा में गठिया के धर के निकलिस। कहाँ निकलिस? पताल लोक बर कथे सियाराम। अउ पताल लोक बर निकलिस तब कइसे निकलिस गा कथे सियाराम। जय सियाराम। ये दे जिनगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले लेबो दाई, लहर गंगा ले लेबो राम। ये दे जिनगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले लेबो दाई, लहर गंगा ले लेबो राम। ये दे जिनगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले लेबो दाई, लहर गंगा ले लेबो राम। ये दे जिनगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले लेबो दाई, लहर गंगा ले लेबो राम। ले ले तेन भेला, चढ़ा ले तेन भोला, मना ले तेन भोला भगवान। ओ राम, ले ले तेन भेला, चढ़ा ले तेन तोला, मना ले तेन भोला हो राम। ले ले तेन भेला, चढ़ा ले तेन तोला, मना ले तेन भोला भगवान। काया माया के नइ हे ठिकाना, काया माया के नइ हे ठिकाना, हरि गुन ला गा लेबो दाई, हरि गुन ला गा लेबो राम। ये जिनगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले लेबो दाई, लहर गंगा ले लेबो राम। ये जिनगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले लेबो दाई, लहर गंगा ले लेबो राम। राम सिया रामा, लखन सिया रामा, राम सिया रामा हो राम। अइसे रहय ते पताल लोक पहुंच गे। अउ पताल लोक पहुंचिस त सियाराम। पताल लोक के राजा कोन हरे? पताल लोक के राजा कलका के पुत्र, कलका के पुत्र पताल लोक के राजा विद्युत जीवा कथे सियाराम। विद्युत जीवा राजा इतना ताकतवर राजा हे सियाराम। आज इतना ताकतवर हे राजा, रावण से ज्यादा ताकतवर रहिस कथे सियाराम। राजा रावण से ज्यादा ताकतवर। विद्युत जीवा के जीभ में करंट रथे सियाराम, करंट। इही त विद्युत हरे, इही त हरे विद्युत जीवा कथे सियाराम। जय सियाराम। दाई हो, आज रहय ते सुर्पनखा, आज ओकरे कर जाके मार चटक मटक रेंगत हे विद्युत जीवा राजा कर कथे सियाराम। जय सियाराम। विद्युत जीवा राजा रहय ते ओकर तरफ ला नइ देखत हे, ध्याने नइ देत हे। आज सुर्पनखा रहय तेन सोचथे, यहा दे अप्सरा के रूप धारण करे हों, तभो कन्हो ध्यान नइ देत मोर डहन कथे सियाराम। जय सियाराम। जय सियाराम। जय सियाराम। नहीं त ये मोहनी मंत्र भार के धरे हों ना, तेला ओकर ऊपर छींच देथों कथे सियाराम। जय सियाराम। आज मोहनी मंत्र भार के धरे रहिस सियाराम, तेला सुर्पनखा रहय तेन हा विद्युत जीवा ऊपर, राजा ऊपर छींच दिस कथे सियाराम। जय सियाराम। जइसे मोहनी मंत्र छिताथे सियाराम, आज सुर्पनखा के माया जाल में विद्युत जीवा राजा रहय ते फंस गे कथे सियाराम। जय सियाराम। ओकर रूप ला देखथे सियाराम। आज राजा विद्युत जीवा रहय ते का बोलथे, तोर चंदा जइसे चेहरा, मैं मोहा गे हों राम। तोर चंदा जइसे चेहरा, मैं मोहा गे हों राम। मया वाले तोर मया मा मोहा गे हों राम। मया वाले तोर मया मा मोहा गे हों राम। तोर चंदा जइसन चेहरा मोहा गे हों राम। सुर्पनखा के माया जाल में सियाराम विद्युत जीवा राजा रहय ते फंस गे। अउ माया के चक्कर में, जाल में फंस गे सियाराम, वो कभी नहीं उबर सके। आओ, ए विद्युत जीवा राजा के का हाल होही, अरे सुर्पनखा के का हाल होही, तेला देखना। हो राम। तोर हिरदय के भीतरी म रानी मैं बसा ले हों राम। मया बानी तोर मया म बंधा गे हों राम। मया बानी तोर मया म बंधा गे हों राम। मया बानी तोर मया म बंधा गे हों राम। मया बानी तोर मया म बंधा गे हों राम। मया बानी तोर मया म बंधा गे हों राम। मया बानी तोर मया म बंधा गे हों राम। अइसे रहय विद्युज्जिह्वा राजा अउ शूर्पणखा के दोनों झन प्रेम प्रसंग वाला एकर बिहाव कर डरिस कथे सियाराम। प्रेम प्रसंग वाला बिहाव सियाराम। आज के भाषा म का कथे सियाराम, ओला लव स्टोरी कथे, लव स्टोरी कथे सियाराम। ये शूर्पणखा मन हा पहिली लव स्टोरी करिस सियाराम, तेला तो देख के ये भारत के बेटा मन हा बेटी मन घलो अपना ले हे कथे सियाराम। निवेदन हे सियाराम, ये संस्कृति ल बिल्कुल नहीं अपनाना हे कहूँ सियाराम। आओ, ये शूर्पणखा विद्युज्जिह्वा राजा के का हाल होही तेला देखबो कथों सियाराम। आज सुंदर। अउ भैया मन से निवेदन हे, मंडली वाला मन के तैयारी करवा ले रहव सियाराम। मैं बता देहूँ ना, 1 घंटा के समय कि 1 घंटा से ज्यादा होगे, 1 घंटा 5-10 मिनट होगे कथे सियाराम। काबर सियाराम, मैं निवेदन करे हों, मैं तो 2 दिन ले सुतबे नहीं करे हों जी, ईमान से कथों सियाराम। अउ मैं पहली बार आ हों सियाराम आप मन के आयोजन में, मैं नहीं जानों इसने होथे कि सियाराम, रात भर चलथे एती तो सियाराम। मैं काली के सुतेच नहीं हों, काली घलो रहिस 10 से 12, ते मैं 2 से 4 चघे हों सियाराम। चार आमा में कथे सियाराम। इहाँ 12 से 2 ले ले रहे हों, चल एक ठन ला रात्रि में ले ले रथों कहिके। लेकिन देखत हों के बजे हे तेला कथे सियाराम। काली बर कइसे करहूँ सियाराम, मैं तो खाए पिए नहीं हों, सुते नहीं हों कथों सियाराम। निवेदन हे भैया हो, बिल्कुल मंडली वाला मन के व्यवस्था करवा ले रहव तुमन कथों सियाराम। आओ, आज रहय ते शूर्पणखा बिहाव करके सियाराम, आज लंका फेर आइस, काबर आइस? भैया राजा रावण ला मैं देखाहूँ बिहाव कर डरे हों कहिके। काकर सन पहुंचिस सियाराम? विद्युज्जिह्वा राजा, ओकर पति हे सियाराम शूर्पणखा के, ओकर सन पहुंचिस राजमहल लंका कथे सियाराम। लंका में पहुंचथे सियाराम, त उहाँ द्वारपाल मन खड़े रथे, एक डहर राक्षस मन खड़े हे, एक डहर राक्षसीन मन खड़े हे कथे सियाराम। त वो राक्षस राक्षसीन द्वारपाल बने रहय ते मन हा ओला रोक दिस सियाराम, इकर रुको। त शूर्पणखा कथे द्वारपाल, द्वारपालिन मन ला, द्वारपाल मन ला कथे, "अरे टुरा हो, तुमन मोला नी चिन्हे हो रे?" द्वारपालिन मन ला कथे सियाराम, "अरे टुरी हो, तुमन मोला नी चिन्हे हो रे? मैं राजा रावण के बहिनी शूर्पणखा हरंव तेला कथे सियाराम।" द्वारपाल, द्वारपालिन मन कथे सियाराम, "चिन्हथन दीदी, चिन्हथन, चिन्हथन, चिन्हथन। हमन ह जानतेच हन या, ते राजा रावण के बहिनी शूर्पणखा हरस तेला कथे सियाराम। तब मोला भीतरी म काबर नी जान देथो राजमहल में?" त द्वारपाल, द्वारपालिन मन कथे, "दीदी, जब तक तोर भैया राजा रावण आदेश नी दिही बहिनी, तब तक तहूँ ल अंदर नी जान देन कथे सियाराम।" अइसे बात हे, त जाओ मोर भैया राजा रावण ला बता कहू तुमन हा। बताओ कि शूर्पणखा बिहाव करके आ गे हे, ओकर संग में ओकर पति घलो आहे कि बताहू। अउ एक ठन बात अउ बोलहू कथे सियाराम। मोर भैया राजा रावण हा मोला इही कले परघा के लेगही तब मैं जाहूं कथे सियाराम। ओतका बात ला सुनथे सियाराम। द्वारपाल मन भागत भागत जाके महाराज, महाराज कहिके राजा रावण ला बतावत हे कथे सियाराम। राजा रावण ला जाके बतावत हे सियाराम। राजा रावण ला जाके बताइस, "वाह, तो अनर्थ होगे महाराज," कथे। सिया राम। जय सिया राम। राजा रावण घबरा गे, "का अनर्थ होगे जी? जल्दी बताओ, का बात हे तेला," कथे। सिया राम। जय सिया राम। "वह तो महाराज, तोर बहिनी सुर्पनखा बिहाव करके आ गे हे महाराज, ओकर संग में ओकर पति घलो आहे महाराज। अउ वो काकर सन शादी करे हे जानथस महाराज? पताल लोक के राजा विद्युत जीव सन शादी करे हे महाराज," किहिस तहान राजा रावण फेर एकदम थरथरा गे, कथे सिया राम। जय सिया राम। राजा रावण थरथरा गे सिया राम। काबर थरथरा गे? राजा रावण से ज्यादा ताकतवर पताल लोक के राजा विद्युत जीवा रिहिस, कथे सिया राम। जय सिया राम। अउ एती राजा रावण कसम घलो खा हे, "जेन हा मोर बहिनी सन बिहाव करही, मोर बहिनी के पति बनही, ओला मैं मृत्यु दंड दूहूं," कहे कि सिया राम, मृत्यु दंड दूहूं कि कसम खा हे। आज रहय ते सोचथे राजा रावण हा, अभीच मोर बहिन दमांद ला मैं मार डरहूं, त इहां के प्रजा मन का कही, कथे सिया राम। इहां के प्रजा मन मोला थूको थूको करही, मोला शांतिपूर्वक काम निपटाना हे, कथे सिया राम। जय सिया राम। राजा रावण चारों भेद के जानने वाला हे, काम, साम, दंड, भेद। राजा रावण कथे, "मोला शांतिपूर्वक काम निपटाना हे," कथे सिया राम। जय सिया राम। "मोला शांतिपूर्वक काम निपटाना हे," कहिके सिया राम आज लंका में द्वारपाल मन ला हांका लगवावत हे, कथे सिया राम। जय सिया राम। द्वारपाल मन हांका लगाथे, "सुनो, सुनो, सुनो, आज राजा रावण के बहिनी सुर्पनखा बिहाव करके आ गे हे, ओला सब बाजा डमऊ धर के परघाय बर चला जाओ हो।" आज हांका लग गे, आज उहां के प्रजा मन सिया राम सब बाजा डमऊ धर के निकलिस अपन अपन हिसाब से, कथे सिया राम। जय सिया राम। जय सिया राम। जय सिया राम। आज बाजा डमऊ धर के निकलिस सिया राम। नाचो न जी कथों सिया राम। जय सिया राम। अउ रामा भजो ना सिया रामे मोरी, मोरी रामा। अउ रामा भजो ना सिया रामे मोरी, मोरी राम। रामा भजो ना सिया रामे मोरी, मोरी रामा। रामा भजो ना सिया रामे मोरी, मोरी रामा। रामा भजो ना सिया राम। रामा भजो ना सिया राम। कि ये मोरे रामा, रामा भजो ना सिया राम। कि ये मोरे रामा, रामा भजो ना सिया राम। रामा भजो ना सिया राम, मोरे रामा। रामा भजो ना सिया राम, मोरे रामा। रामा भजो ना सिया राम। रामा भजो ना सिया राम। कि ये मोरे रामा, रामा भजो ना सिया राम। कि ये मोरे रामा, रामा भजो ना सिया राम। कि ये मोरे रामा, रामा भजो ना सिया राम। कि ये मोरे रामा, रामा भजो ना सिया राम। उहां के छोटे छोटे लइका मन सिया राम सुंदर एकदम स्वागत गीत गावत हे सिया राम। काबर? सुर्पनखा अउ ओकर पति विद्युत जीवा आहे सिया राम। अउ सगा आथे त बिल्कुल स्वागत गीत बनथे सिया राम। आज सुर्पनखा के आज स्वागत में आज छोटे छोटे राक्षसीन लइका मन स्वागत गीत गावत हे कथे सिया राम। जय सिया लइका मन कथे, झुमर झुमर के राम सिया राम। झुमर झुमर के राम सिया राम। झुमर झुमर के नाचो गा भैया, भाग हमारी ये जागत राम। आज के सुघर बेरा मा संगी, सगा मनन के सुवागत राम। आज के सुघर बेरा मा संगी, सगा मनन के सुवागत राम। झुमर झुमर के राम सिया राम, झुमर झुमर के राम सिया राम, झुमर झुमर के नाचो रे संगी, भाग हमर ये जागत राम। आज के सुघर बेरा मा संगी, सगा मनन के सुवागत राम। आज के सुघर बेरा मा संगी, सगा मनन के सुवागत राम। आज के सुघर बेरा मा संगी, सगा मनन के सुवागत राम। मोहरी वाला मन के पारी लग गे सियाराम, हुदुंग बाजा वाला मन के कथे सियाराम। भैया, राजा रावण के बहिनी ल परघाना हे, मतलब सब अपन अपन हिसाब से, कोनो गुदुंग बाजा धरे हे, कोनो मोहरी वाला, कोनो बैंड बाजा वाला सियाराम, सब अपन अपन हिसाब से निकलिस। तब मोहरी वाला कहत हे, महूँ ल बजान देव जी एक कन कथे सियाराम। जय सियाराम। मोहरी वाला शुरू करिस सियाराम। सिया रामा। भजो मने रामा, भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया राम। भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया रामा। अइसन भोले बाबा राम, कइसे मनावंव गौरा, अइसन भोले बाबा राम। अइसन भोले बाबा राम, कइसे मनाबे वो गौरा, तैं हर किंकर बाबा राम। अइसन भोले बाबा राम, कइसे मनावंव गौरा, अइसन भोले बाबा राम। अइसन भोले बाबा राम, कइसे मनाबे वो गौरा, अइसन किंकर बाबा राम। सुंदर नाच गाना चलत हे सियाराम। राजा रावण रहय ते अस के मंदिरा पियात हे सियाराम, राक्षस मन ला अस के व्यवस्था करत हे अउ भयानक व्यवस्था चलत हे सियाराम। मार राक्षस मन पी पी के नंगत नाचत हे, बिहाव होत तइसे कथे सियाराम। जय सियाराम। काबर राजा रावण के बहिनी बिहाव करके आहे सियाराम। त ओकर मन के नचई ला देखथे, त उहाँ के सियनहिन मन घलो कहत हे, "थोक थोक हमू मन ला देतेव का रे बाबू हो," कथे सियाराम। जय सियाराम। उहाँ के राक्षस लइका मन थोड़ा बदमाश रथे सियाराम। आज सियनहिन दाई मन ला एक एक कप मत देव, बने ढकेलहा ढकेलहा देव कथे सियाराम। जय सियाराम। नशा चढ़ गे सियाराम सियनहिन दाई के। सियनहिन दाई कथे, "अरे बाजा वाला हो," कथे सियाराम। जय सियाराम। तुमन कस के बजाहू रे बेटा हो, अउ मैं कस के गाहूँ, अउ तुमन नी बजाहू ना, त मैं राजा रावण ला तुंहर मन के शिकायत करहूँ कथों सियाराम। जय सियाराम। अइसे रहय तेन हा सियाराम। आज सियनहिन दाई शुरू करिस, का कहत हे, सिया राम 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 हो, सिया राम राम रामा। सिया राम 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 हो, सिया राम राम राम। सिया राम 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 हो, सिया राम राम रामा। सिया राम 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 हो, सिया राम राम रामा। हे रामा भजो रामा सिया राम, रामा भजो रामा सिया राम। राम भजो राम सिया राम, राम भजो राम सिया राम। सबरी ला तारे तैं हा, रावण ला मारे रामा। सबरी ला तारे तैं हा, रावण ला मारे रामा। सबरी ला तारे तैं हा, रावण ला मारे रामा। सबरी ला तारे तैं हा, रावण ला मारे रामा। तारे तैं मीरा ला राम, तारे तैं मीरा ला राम, कि मोरे रामा, तारे तैं मीरा ला राम, कि मोरे रामा, तारे तैं मीरा ला राम। सबरी ला तारे तैं हा, रावण ला मारे राम। सबरी ला तारे तैं हा, रावण ला मारे राम। तारे तैं मीरा ला राम। तारे तैं मीरा ला राम। कि मोरे रामा, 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 तारे तैं मीरा ला राम। अइसे सुंदर परघा के सियाराम राजमहल में अपन बहिन दमांद ला लेगथे सियाराम, अउ अपन बहिन दमांद ला लेग के रंगशाला में भेजिस कथे सियाराम। जय सियाराम। रंगशाला में लेग के फेर गोरा गोरा मंदिरा मंगइस सियाराम राजा रावण हा। अउ एती काल नेमी ला आज्ञा देथे सियाराम, अउ काल नेमी तलवार धर के पहुंचथे, अउ विद्युत जिह्वा के सर में एकदम तलवार चलत हे। कथे सियाराम। जय सियाराम। शूर्पणखा के पति विद्युत जिह्वा के जीवन लीला समाप्त हो गे सियाराम। सुर्पनखा ला पता चलथे, तो रंगशाला में भागत भागत रोवत रोवत जावत हे, कथे सियाराम। भागत भागत जाथे सियाराम, अउ भागत भागत जाके रंगशाला में विद्युत जी ओकर पति के सर धड़ अलग अलग परे रथे सियाराम। अपन पति के सर ला अपन हृदय से लगाथे सियाराम, मैं तोर बिना जीवन ला कइसे व्यतीत करूं स्वामी, कथे सियाराम। वाह रे पापी भैया रावण, आज तैं तोर कसम ला पूरा करे बर आज अपन बहिनी ला विधवा बना देस रे पापी भैया रावण, कथे सियाराम। आज फुट फुट के रोत रथे सियाराम। ओतकी बेर हर गांव में पक्ष विपक्ष रथे सियाराम, तो विपक्ष वाला सियनहिन जाके कहाथे, बने होइस, बने होइस, बने होइस। आज तैं तोर भाई भौजी के नाक में चूना लगा देस, तोर कुटुंब परिवार के नाक में चूना लगा देस, तेकर सेती तोर पति ला तोर भैया राजा रावण हा मरवा दिस, कथे सियाराम। ओतका बात ला सुनथे सियाराम, सुर्पनखा के दिमाग खराब हो गे। हाँ रे दुखाही हो, आज मोर पति मरे हे त तुमन ला हाँसी आत ना, त मोरो कसम हे, तुमन ध्यान से सुनो, मोरो कसम हे, ये लंका के राक्षस मन ला मैं गिन गिन के नी मरवाहूँ, तुमन ला गिन गिन के विधवा नी बनाहूँ, तो ये लंका में नी आंव, मोर कसम हे आज ले, कथे सियाराम। आज सियाराम, राजा रावण के विनाश करे बर सियाराम, आज सुर्पनखा रहय तेन हा, आज कसम खा के लंका ले निकलिस भगवान के खोज में, कथे सियाराम। भगवान के खोज में निकले रथे सियाराम। जंगल जंगल भटकत रथे, प्यास के मारे थर्रा गे सुर्पनखा रहय तेन हा। सुर्पनखा प्यास के मारे थर्राथे सियाराम, तो गोदावरी नदी के तीर में पानी पीहूं कहिके उतरथे सियाराम। तो नदी के तीर में रथे काप सियाराम, काप नी रथे गा रेती वाला। त उही नदी के तीरे तीर भगवान राम लक्ष्मण सीता मैया रेंगे रथे, कथे सियाराम। त पानी प्यास ला बुझा लेथों कहिके आज उही खंड़ में उतरे हे सियाराम। त वो काप के चिन्हा में सियाराम, काप में भगवान राम के पद के चिन्हा पड़े हे सियाराम, रेंगे हे त वो पद के चिन्हा में शंख छपा हे, गदा छपा हे, चक्र छपा हे, कथे सियाराम। आज वो सुर्पनखा रहय, वो पद के चिन्हा ला देख डरिस सियाराम। आज सुर्पनखा सोचथे सियाराम, जब पद में अतका चमत्कार हे, तब पद वाला कतका चमत्कार नहीं होही, कथे सियाराम। बस, बस, इहीच हरे मोर लंकापुरी के उजार कइया, मैं ब्रह्म ला पा लेंव कहिके सियाराम, आज वो पद के चिन्हा ला प्रणाम करथे सियाराम। अब पद के चिन्हा ला मोर भाग ह जाग गे कहिके सियाराम, आज वो पद के चिन्हा ल देखत देखत जाथे, कथे सियाराम। जय सियाराम। तोरे चरण के धुर्रा ला छोड़ देबे राम। तोरे चरण के धुर्रा ला छोड़ देबे राम। चली आबे मोर द्वारी मा ये प्रभु राम, तोर चरण के धुर्रा ला छोड़ देबे राम। चली आबे मोर द्वारी मा ये प्रभु राम, तोर चरण के धुर्रा ला छोड़ देबे राम। तोरे चरण के धुर्रा ला छोड़ देबे राम। तोरे चरण के धुर्रा ला छोड़ देबे राम। चली आबे मोर द्वारी मा ये प्रभु राम, तोर चरण के धुर्रा ला छोड़ देबे राम। चली आबे मोर द्वारी मा ये प्रभु राम, तोर पाँव के धुर्रा ला छोड़ देबे राम। तोर चरण के सेवा बजाहूँ, तर जाही मोर चोला राम। तोर चरण के सेवा बजाहूँ, तर जाही मोर चोला राम। का भरोसा हे जिंदगी के, डर लागे अब मोला राम। का भरोसा हे जिंदगी के, डर लागे अब मोला। बीच डोंगा रद्दा मा बोर देबे राम। मझधारे मा डोंगा ला बोर देबे राम। चली आबे प्रभु मोर दुआरी मा राम, तोर पाँव के धुर्रा ला छोड़ देबे राम। चली आबे मोर दुआरी मा रे प्रभु राम, तोर पाँव के धुर्रा ला छोड़ देबे राम। चली आबे मोर दुआरी मा रे प्रभु राम, तोर पाँव के धुर्रा ला छोड़ देबे राम। चली आबे मोर दुआरी मा रे प्रभु राम, तोर पाँव के धुर्रा ला छोड़ देबे राम। ओ पद के चिन्ह ला देखत देखत पंचवटी में प्रवेश करथे सियाराम। पंचवटी में सुंदर सुंदर राजकुमार मन ला फेर देखथे। आज अपन रूप ला फेर सुंदर बना के सियाराम, सुंदर सुंदर राजकुमार मन ला देखथे, फेर काम वासना कुभाव जाग गे सियाराम एकर मन में। आज सुर्पनखा रहे ते परमात्मा राम कर जाके कहत हे, "ए गा राजकुमार, ते मोर पति बन जा न गा," कथे सियाराम। भगवान राम ला अपन आप ला सियाराम, अपन आप ला कुमारी बताथे, तो भगवान अपन आप ला कुमारी बताइस ना, सुर्पनखा ह राम कर। तो राम जी घलो कथे, "हे कुमार, मोर रघु भ्राता," किहिस सियाराम। छोटे भाई कुंवारा हे मोर, ओकरे कर जवा, अइसे किहिस सियाराम। छोटे भाई लक्ष्मण कर भेजथे, लक्ष्मण जी फेर भगवान राम कर भेजथे सियाराम। अइसे रहे ते झुलना कस झुलाथे, ए सीता मैया के घेंच ल मसकहूं कहिके जात रथे सियाराम, तभे एमन मोर सन बिहाव करही कहिके। आज भगवान राम रहे तेन हा, आज छोटे भाई लक्ष्मण ला आज्ञा देथे सियाराम, एकर नाक कान ला काट के एकर उद्धार ला कर रे भाई, कथे सियाराम। जय सियाराम। गोस्वामी तुलसीदास एक ठो बात लिखिस सियाराम, "तो सम पुरुष न मो सम नारी, यह संयोग विधि रचा विचारी" सियाराम। भगवान राम अउ सुर्पनखा के बराबरी हो सकथे का सियाराम? हो सकथे का कतहूँ सियाराम? जय सियाराम। का गोस्वामी तुलसीदास गलत लिख दिस होही का रामचरित मानस में, "तो सम पुरुष न मो सम नारी" कथे सियाराम? जय सियाराम। गलत नहीं लिखे सियाराम। ए पाय के लिखिस सियाराम, सुर्पनखा राक्षस मन के विनाश करहूँ के कसम खाहे। भगवान राम घलो कसम खाहे, राक्षस मन के विनाश करहूँ, राक्षस मन ला मैं गिन गिन के मारहूँ कहिके सियाराम। निश्चर हीन करूँ मही, भुज उठाई पन कीन, सकल मुनि के आश्रम, जाई जाई सुख दीन कथे सियाराम। दोनों काम बराबर हे सियाराम। ए राक्षस मन के विनाश करहूँ के कसम खाहे सुर्पनखा हा, वो खाहे राक्षस मन ला मारहूँ कहिके सियाराम। दोनों काम बराबर हे। तेकर सेती लिखिस सियाराम, "तो सम पुरुष न मो सम नारी।" आओ सियाराम, मोर कथा कहे के भाव ये रिहिस सियाराम, अगर सुर्पनखा चरित्र नहीं करतिस सियाराम, तो सीता के हरण नहीं होतिस, अउ सीता के हरण नहीं होतिस सियाराम, तो रावण के मरण नहीं होतिस सियाराम, अउ रावण के मरण नहीं होतिस मोर भाई भैया हो, तो भारत देश में राम राज्य की स्थापना नहीं होतिस सियाराम। आप मन के गांव में राम सत्ता का आयोजन नहीं होतिस। बस मोर कथा कहे के भाव अतकीच रिहिस सियाराम। अगर मोर भाषा में त्रुटि होइस होही सियाराम, कथा में गलती होइस होही, तो अपन लइका समझ के सादर मोला क्षमा करहू सियाराम। आओ, समय बहुत ज्यादा हो गए हे, एक भजन के साथ सादर हमन मन आप मन से विदाई लेबो कथों सियाराम। जय सियाराम। सियाराम। आही कोनो सुरता ये मोर दाई राम, आही कोनो सुरता ये मोर दाई राम, ये लगावत रबे मिस कॉल राम। हेलो, हेलो, अउ कथा सुने के मन करही, कथा सुने के मन करही, तैं आबे मोर गाँव मा राम। सुने के मन करही, तैं आबे मोर गाँव मा राम। आही कोनो सुरता ये मोर दाई, राम भजा, राम भजा, राम भजा, राम। आही कोनो सुरता ये मोर दाई, लगावत रबे मिस कॉल राम। हेलो, हेलो, कथा सुने के मन करही, तैं आबे मोर गाँव मा राम। कथा सुने के मन करही, तैं आबे मोर गाँव मा राम। कथा सुने के मन करही, तैं आबे मोर गाँव मा राम। कथा सुने के मन करही, तैं आबे मोर गाँव मा राम। दया मया राखे रहू, दया मया राखे रहू, अउ मैं तुँहर गाँव मा राम। कांटा झन गड़े वो दाई, तुँहर मन के पाँव मा राम। कांटा झन गड़े वो दाई, तुँहर मन के पाँव मा राम। दया मया राखे रहू, दया मया राखे रहू, आए तुँहर गाँव मा राम। ये दाई मन खेत जात होही सियाराम, अउ कोनो खेत जात जात बमरी के कांटा ह दाई मन के गोड़ म माड़ जाही सियाराम, त वो कांटा फूल बन जाय सियाराम, फूल बन जाय। कांटा झन गड़े वो दाई, तुहर मन के पावे म राम। कांटा झन गड़े वो दाई, तुहर मन के पावे म राम। दया मया राखे रहिहौ, दया मया राखे रहिहौ, आए तुहर गावे म राम। कांटा झन गड़े वो दाई, तुहर मन के पावे म राम। कांटा झन गड़े वो दाई, तुहर मन के पावे म राम। कांटा झन गड़े वो दाई, तुहर मन के पावे म राम। कांटा झन गड़े वो दाई, तुहर मन के पावे म राम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदम भवं भवानीसहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः। हरे रामा, हरे रामा, राम रामा, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्ण कृष्णा, हरे हरे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। पिता मातु स्वामी।